तो चला जा दोस्त लोग, आज के वीडियो में हम अपन गांव दिखाओ तनी कैसन गांव बा। तो चला जा चलते नहीं, पहले अपना गांव के सरकारी स्कूल दिखावे कैसन सरकारी स्कूल बटे। तो वीडियो में आप लोग के सरकारी स्कूल दिखाओ तनी। देखा दोस्तों आगे बन अपना गांव के सरकारी स्कूल में जिसमें लड़का क्रिकेट खेलते रहसन। शाम के टाइम पे खुला रहा स्कूल, जेना में लड़का अपन क्रिकेट खेले सन। स्कूल के नाम है कंपोजिट विद्यालय पकड़ी। देख राजा केने से तक रखल गई बा। अब गांव के देख तो शाम के टाइम पे या क्रिकेट खेलते रह जा। गांव के बजरंगबली के मंदिर हटे। देखा तो दोस्तों आगे बन हमने के अपना गांव के बजरंगबली के मंदिर पर। ये हटे दोस्त हम के गांव के बजरंगबली के मंदिर और पास में जन बाटे दुर्गा जी के मंदिर है ये वाला। तो दोस्त चलो जाए तो हम लोग के अंदर के चल के दिखाओ तनी कैसन बाटे। बजरंगबली के मंदिर हटे ये शुभम गोड़ लागत रहन संकट मोचन मंदिर। बजरंगबली के मंदिर बाटे और पास ही में सटले बाटे एगो दुर्गा माता के मंदिर बाटे यही में। तो देखा जाए दुर्गा माता के मंदिर, अंदर दुर्गा माता के मूर्ति बाटे और ठीक मंदिर के पीछे छठ उठ पूजा होला तो मंदिर के पीछे ही होला। हम दिखावा तो नहीं बजरंगबली के मंदिर आसपास में। बस इतने बाटे बजरंगबली के मंदिर। अगर जा के साधु उधु आवेलन जा तो रुके खातिर उन लोग के व्यवस्था कल गई भाई सामने वाला में यही में रुकेलन जा अपन और दिन उनमें में रहलन जा। तो अभी तो फिलहाल में केहू नहीं के एगो बाबा आई रहन तो उ अभी चल गिलन, अब जा केहू नहीं के। अब शाम के टाइम भइल बा तो जा दिया हुआ बारे खातिर जे बाटे वो आई जे दिया बारेला वो आई शाम के टाइम में। तो देखा जाए दोस्त हमारे गाँव के खेत हटे, दूर दूर तक देखा जाए तो सब करे ने खेते खेत लौकी, बहुत दूर दूर तक खेत बा। गांव से बाहर खेत बा सब कर। दूर दूर तक दोस्त खाली खेते खेत लौकी क्या कि गांव से बाहर बाटे। गांव से बाहर जितना अइबो उतने बस खेत खेत बाटे, बाकी ने घर द्वार ना लौकी, बस खेत बाटे। और देखा जा सामने बाटे तो ये जंगल में एगो शंकर भगवान के बाटे मंदिर छोटा मोटा, लेकिन बहुत प्राचीन मंदिर हटे, बहुत पुराना मंदिर हटे। सामने आप लोग के वीडियो में लोगत हुई। तो दोस्त वीडियो में आपके दिखैनी है अपन गांव के खेत जोन बाटे के गांव से बाहर अला के बाद बस हमनी के खेते खेत लौकेला। तो देखबे कहीं ये सब आपके अपन कुल खेत देखनी है जा गांव के जन बाहर के खेत बाटे। हम सुबह में रहने जा खेत घूमे तो सोचने जा वीडियो के माध्यम से रउआ लोग के भी दिखा दिया जा। तो देखनी है जा आप लोग के और गांव के मंदिर तो आप लोग देखबे कहीं है। तो चलिए आज की वीडियो में बस इतना ही।